तू हो रही हम रहब। अरे कौनो मतलब नहीं खे सास रहेले दुनिया में नहीं खुद देखले दुनिया में नहीं खुद देखले बेटी के साथ बनल गेल रे माई काहे न बनल जाए तोमे के केनियो के नहीं लगले यार तो परी के चीज काहे न बनल जाए नहीं घर में हमर नाम हसरा देली ससुर में नाम हसरा मांगा लीला हमर मॉडल रे त नाचम कर जितना वारदा मार डले बाटे देख तारी देख ले फोन लगा के देखी हो कि कहां ले पहुंचल कहत रानी हो कि चलो हो भाग चलिए तो हमारी लड़कियों का मोह बाटे और ससुइयों का मोह बाटे। अब बेटी से कौन मोह न तो रखे के बाटे तो हमारे से रह अभी फिर कह फोन लगाई हूँ। हेलो हेलो काजी अम्मा जी पहुंच गुनी घरे अब बियाह हो गइल तब मेहरारू कहे में लाज लागता भुला गुनी अब कहत आदत न हो गुल अब दामाद तू रह गइल बड़ा नहीं अब तू मर्द रहल बड़ा हमार। हां अब तो कॉल लेनी जैसा दिबिया तब का देखबे ना कनी कतना राउर लेकी फोन करत रहली है ऐसे ना आवे के पर गुल अरे करत ये तो करे तो फोन चाहे करत रहे चाहे जहर मार खा के मर जाओ उससे हमर काम मतलब कोनो मतलब बा अभी जा तनी घरे नहीं की गोइल अभी घरे जाई लौट कोई से आ जा जाई देखी क्या कहत दुख सुख रोवल धोवल कुल देख ले कुल हम हां एक्सेप्ट करी तब तो ठीक बा ना करी तो भाग चल जाई आ ना करी तो के रोक सकेला हम सुमा के तो सरकारों ना रोकी भगवानो ना रोकी। अब तो हमनी के मर्द मेहरारू हो गइल बानी जा हां चार गो आदमी रहन हो जा फोटो खिंचाइल बा यही तो हमारो मोबाइल में वीडियो देले बानन जा ठीक ना तो वे ना ढेर ना रखब त हमें कहीं काम से चले बानी जाय कोर्ट से केस कर दे नहीं जा तनी घरे अब क्या कहती है और लड़की है अंगूरी पर नचा दे अंगूरी पर कही कि ठीक बलिया और खतइजे रखम ना तो भाग चल जाई। हमारी लड़की के कोनो कहल करे के नहीं के चाहे कुछ भी करे चाहे मरे चाहे जिए चाहे भान में जा ओसे हमारा काम मतलब माने कुछ कह हमर मेहरारू हो तो मेहरारू हो तो तब लड़की ला बढ़िया अपना तू ही लागेले तोहरा खातिर हम दुनिया से लड़ जाइब हम झोटा झोटी मार पीट कट मर जाइब सब कुछ कर ले लेकिन तोहरा के ना छोड़ जाए तो कभी छोड़बो मत करियो ई कहां से मन में ख्याल आई हम जीवन में कबो छोड़ तन जाई घरे यही के का नाम है कि सास ने की दामाद से प्यार हां उ तो यही का ना अब इतना दिन से चक्कर दुनिया जानता टे तो मैं वो आदमी नहीं खन जाना दिन से आवत आनी 20 दिन एक महीना बिहार होत रहल ना त हम एगो दुगो गांवों में आदमी आ रहल हां एक आध दुगो आदमी जवन मुखिया सरपंच बना तो हम करना उजा कोनो से कहले होइया ठीक ना ठीक बा तन जाई हम घरे देखि रहल लड़की का कहतिया ठीक बाटे हमरो दुगो पतो ई बार से हिरिया जिरिया इननो के देख लें का करतई से हम हूं आ सुना हम त ई कहतई ना कि चल हमके भाग ले चल जम्मू कश्मीर हमोनी हनीमून मनाई आए तो बा ठीक है शादी बात तो हनीमून पे हमार कोनो शौक पूरा नहीं के बोले बूढ़ावा से नतिया से कौनो अच्छा हम पूरा कर देम अभी हनीमून पे देखी ना रे गमलिया चलता है बहुत कोई की जो खांस से उठाओ खेत में जो घास गड़ नहीं हम लिया चलते रहुआ के टेंशन मत ली कौन बात हवे अबे टेंशन रो काहे लेते चार गो लइके का महतरी है ना बानी में जमाने ना बानी तो दुगो पतो ये ना उतरले बानी दुगो लइकी है भाई साहब पतो है क्या हम ही बिटिया लागी ना जान लगबे करी ना लइकियो का गवा लागी ना रहुआ तो यही तो हम रहुआ पर गुनी वो ना कहतनी बहुत लोग कहत रहले कि हमारी धमला के लगा के ठीक बतन जातनी खा रुक हे फलाना वो बड़ा मम्मी के लागत रहले ठीक बे जातनी तनी ठीक बजा दिन भर तो नौटंकी करबे कोई नहीं दादा आज का दिन एकदम जीवन भर हमारी याद रही। अरे बोल की हिरिया ए जिरिया का जानी कहां बाड़ी स अरे आओ सरे खाना पीना दो सा हमारी गोड़ से चप्पल ना खुली अब हमारा जी चप्पल खुली कजी मम्मी जी ये बान लेकिन चप्पल नहीं माने ले आइल बा फुल कजी मम्मी जी का कहत नी खाना नहीं खाई ऐसे दू कलर वाला भाई के कर से बियाह कर का हमें राण मुसलमान बनी का कि हम सिंदूर लगा तो मार माला होला कहां जात नी कि मार माला होला लगा के सिंदूर महीना पहने के बाटे कान खोल के सुन ल सा कुल का सवाल जवाब मत कर सा त का भइल बा कि 6 महीना कॉमन कलर पर जवन चले गई तवन पागल बानी कुल का काम का कहत जी कि हम हल्ला कइले बियाह ओ राम खेलावन के लइका कहत रहन कि रे बियाह कइले बनी सही बात ना बियाह ना करो
आ कोनो चीज पूछ के केहू से जीरो ला करी शरम नहीं खिलात मम्मी जी। कैसन लाज रे कैसन लाज नाक नु कटा तो जी नाक का कटा ताटे और केहू के बेटी बहन रास्ता भी रास्ता जाए में कैसन लागी ये बताई तो कटराता छोट बड़ से छोट नहीं रहस बड़ बने के कोशिश मत करस ठीक ना भाई हमनी के कहां बड़ बनता इन जरा और बड़का बनी बटले पानी हमार तो 12 साल के उम्र हो गई 12 साल के बुढ़ा तनी तो 12 साल लिया खाना की ताकत का टुकुर 12 साल के काहे कह दी के पेट में से निकलनी है तुम्हार माई हो तो 12 साल में कहो मार बुढ़ा देते तब लाता कि दिमाग सठियाइल जाता राउर कुकुर भूखे हाथी चले बाजार कुकुर भूखे हजार हां ये बुखलवा कुकुर तो है हनी लिया तनी तो कुल का कइले बनी का ठीक ला तरो में काहे हमरा में नहीं के ठीक लगा ई कुल मुझे शोभा ना देवेला हंसता सनु ठीक लागता बेटा हंसता न कुल हमार भतार बनिए सका डॉक्टर कटवाई लू हंसा सा नतिया हंसा बेटा ना हमार लागत कि मर्द बनिए जाए लिए बतिया बेटा उनका बात लेके सुने के भाई हम बात ना लेके सुनी ना अपन काम बनता भाड़ में जाए जनता बेटा सुनिहन जाता का करिहन का करिहन जा ए जे नहीं खन जाता फायदा उठाताड़ू मैं का करिए समझ ले गया का बतावा आइयो लो तो कहियो जवान की रे जवान की हम जवान बारे तू बूढ़ बाड़ी हां भाई आगे मार जितना हीरो हीरोइन बड़ा सनु सब फेल फूल सब के फेल हां फेल सबके आंखी में बालू झोंक देनी में तना बेस में सुंदर बटलाई बनी दुनिया में जब हमारी पर जिए मरे लागल त दुनिया कुछ भी करे उसे हमारा कोनो मतलब नहीं ई नहीं के बुझात कि बेटिया हमर का होयन का ना लेके दे बुझा खाना की का होयन की का बस बताओ जा ना दे बुझे तो वो बताओ जा हमरा कोई गो रास्ता बाटे अभी होनी अपन बेटियों को अच्छा देखनी रो अच्छा ही बताई कैसन बेटी कैसन बेटी कोक से जन्मइले बड़ू तब तारा ला शरम नहीं खेला गत देखा हमारे पास हाथ है अब उठा तो नहीं खे अब वो उठ जाए तनी देर में ते का हमनी के हाथ नहीं कन भगवान जी देले बेटी कैसन वो अपनी ससुर ससुर के रख ली ससुर से बियाह करे दिक्कत का बा हमारा हां तो जैसन माई वैसन दिया अब ढेर ना तो बोला आवा का ढेर ना बोलवा बिस्तु यानी यार मुंहली वाला छिपकली नहीं रहली कैसे भगवान जी अपना घर में जरूरत देले अच्छा ही बताई खाना खाना बताई का भाषा हम ना सुनब हम जाता नहीं है जना मर्दाना से बियाह करनी हां बनाए जाए के हां बाटे जना मर्दाना से बियाह करना न तो बोलिए ऐसा कुछ हो त खा जाइयो कर मांगली हमनी से का होतन मां दे छोटी कैसन हाल होता घर में आए लोग बताई सुननी का करी सुने त का करियो लोग हमन के करियो हम लोग कि माई पर ध्यान नहीं कुछ रखत हो न कि करता है न कि सुन कर लेकिन देखो जा तो हमने के ना करियो हम लोग हमने के बातल में तो हमने के न करियो हम लोग उनका तो छोड़ दियो हम लोग हम जाता नहीं फोन कर कहम नहीं हां यो गल फोन कर कहे अब हम का कही आए सब कोई अपने अपन मन के रहता था सुबह के गोइल बा का जाने कहां बा हम खाना दाना बना देनी की कर तो फोनो आवत ताटे हेलो गोड़ लगते दीदी खुश रही का समाचार ठीक है बा का होता समाचार हो पूछ के काहे होई का भइल बा हो भाई का बा कहां बनी वहां के अरे का जानू वहां के कहां गुल बन पते नहीं कि हमरा तो घर देखा तो दीदी पता कहां से चली एने बियाह कइले बरन त बकी का कहतड़ू हो ऐसे ही कहबो का झूठिए के झूठिया कहतनी के कराले बियाह कले हमरा ले बियाह भइले बता का अरे मारिए से बकी का कहतड़ू हो झूठ बोला तड़ू आओ तन तब न उनका ले पूछा तन उनका के सबक सिखाओ तन हम उनके के लिया के जात न बानी उनके लिया न जातनी हम राउरे माई तो मार सिंदूर भर मांगे क के आई रहली हमार मई का करते आ हेरा तो झूठ बोलत नहीं कुनो हो अब तन तब ना पूछ हम के लिया के जाईबा घर महला में ए हाला भइलबा हमार तो कीने नहीं को बतावत तब ना उनका बुखार छोड़ावत नहीं झाड़ू ले उनका के लिया तन घिसिराई के बोइया दके अब बतावन ना अब का होई अब कुछ होई ना अब भाई पीटला कुछ होई ना जन होके करे हो गेल जन आई हे भौजी बता ऐसे करे के चाहिए माई के हमरा माई के जब माई के बुझात नहीं है तो बेटी अब का करसन रौरे बताई हमनी पर शासन जमा उतरी
समझौले ना हलू जतनी अब हमनी के समझाला में का बरौरे बताई ना। बताओ हमारा के तो दम बर्बादे कर दे हला सो वो हमारे से जब बियाह कइले अपन ही करे कर रहे त काहे के हमारे कइले हो भौजी। रौरा अपना सौत के लिया जाई अब राखी जा। बताओ ई शोभा दी महतारी उ सौत में बन के आई त हमरा घरे रही त तब केहू का ही कर सकता। ऐसे ओकरा करे के चाहिए। मार कहत अड़ी हनीमून पर जाई तो हो जाई। ठीक है बाटे आवत अंत उनका हम पूछत न बानी हलमून में पर उनका के लीवा चलतनी उनका के जिगे करम। तानी ठीक बाटे भौजी। ठीक बात। काजी हम का सब सुनतनी आ हम का सब सुनतनी का सुना तड़ू दम तो हद कदल बनी का हद कदल बनी बताबो। रोरा हागुल का पेड़ केल बनी अरे तो हम का सुनतनी का सुना तड़ू तो बताबो बताइबू तबे नु जाना हम रोरा बियाह हुआ कइले बनी के करा से के करे से रोने की जात के करल को कइल बनी हां हां के करल ले पेड़ केल बनी ओ तो माला हम सही पहन ले बनी त तू बताओ के करे ले बिया कइले बनी के बतैला सा गांव ले फोन आई रहल हा गांव ले फोन आई रखे कइले रहुए भौजी कने रहल हड़ी हमर फोन का कहतड़ी भौजी कहत रे देखी का रहल फोन की नहीं रहल हा हां त का कहतड़ी कहत कि माइले बियाह रखल बनी ये कुल करम रहल बा काजी हाँ। रो बियाह नहीं किन कइले कइले बनी देखो ऐसे नु लागल बा कइले बनी बिया तोहरो रहे के बस तेज रहे के नहीं खे हां ना ओ जिगिए जाई वो करे के राखी ओ जिगिए रही तू बाबू साथ में उहो रहियन हमरा नहीं खे रहे के तब तू जा जेकर ले बियाह को केल बा ओ करे का रह हमरा नहीं के रखे के त का हो गइल रोरा हो तू रही हो आ उहो साथ में रही हमर नहीं के मजूर हमर महतारी हमर सवत बन के रही है हम का करे वो कर बिरी त का हो जाई से जा मन कर जा तू वो करे के लेके जा तू रहिया साथ में तू जा जी गले अरे तू जेबा कि ना जेबा अरे अरे तो तू जाओ जे पर माई रहियन त का ना के काम ए घर में तर किछु नहीं के ओ करे के जाओ करे घर दुआर में ही आओ के हिस्सा ले का दिक्कत बारी तू ना। रह गई हो उहो रह जी हन सब कैसे रह जाई काठ के सवत बर्दाश्त नहीं के लिए तो महतारी हमारे आई सवत बने तो बर्दाश्त कर ले हम त का हो गइल भैया हमारे सुन के बर्दाश्त जा तू करे का जा तू ए जा का करतब जा तू जी जा ए घर में तेरे को तू रहिया उहो रही तू चला चला हम चप्पल अभी पेरतन चला तू जी गे चला चला तू ढेर तू आ तू करता हमरा के ताव देले बड़ा चल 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 केने भी अम्मा तनको नीक नहीं खेला जब से बियाह कइल बन तब से मन करता कि सोई के हइए रहिए धइले भाग जाई बुझाते नहीं खेउ न त सिन्होरा या शीशा संग ही रहता हमार तनको छुट्टी तुरंते लगा ली तुरंते अपनी मर्द के कपारे पर बैठा ले काहे न बैठाई फिर बैठाई हाथ बैठ गइल बना जितने बैठाई उतने प्यार करी हमारा से काहे न बैठाई जाना तड़ी जा कि बूढ़ हो गइल बिया चल अरे हम बूढ़ भइल बानी तो कहता अपन कि दामाद ए बे के- चलो दम हमर वो बनल तू बिया पहले बनी। तू वो करे का चल चल पहले मेवा किशमिश आई अरे मैं पहले जा आदमी खानी बैठ पहले आदमी खानी बैठ हे भाई का भइल रे पहले बैठ का भइले गुड़िया बैठ का भइल तू का कइले बड़ी तेरे को गोड़ जा जो नहीं खींच जल्दी जाए तो कौनो बात ना तू हो रही हम हो रहब अरे कौनो मतलब नहीं खे कोई दमाद साथे सास रहेले दुनिया में नहीं खुद देखले दुनिया में नहीं खुद देखले बेटी के साथ बनल गेल रे माई काहे न बनल जाए हमरा के केनियो के नहीं लगले लगले गाड़ी तो परी के चीज काहे न बनल जाए नहीं हो रे हमर नाम हसरा देली ससुर में नाम हसरा हमारा मांग लीला हमर मॉडल रे तो नाचम कतरे जितना हमार दामाद डले बाटे देखा तारी देख ले एक और ऐसे तो साफ ना बनल रे माई हमारा तो पूरा के होई ना पहले तो सुन रे जल्दी ले बैठ के अभी थोड़ा छोटा उखड़ का मार जेके चोनी हो गए पागल हमारे के का है कदी उखाड़ दे सुनो ना ये काय कदी मां तो कहता कि खूब नाते हम हो चमकला था से मारो तो तारी मारो बोले का करी तू रहिया भाग जा मेरी माता काहे मारतड़ी हां तोर मरदा पहले हमार मरदा तब तोर मरदा हमारा मरद
ठीक ना अरे सबसे रे तो काहे का तू बियाह कइली रे माई देखा भी तू माई कह दे रखी रे माई के एकदम थूके के मन करता तोर जब तू तो बोल हमार मर हमारी और रह ठीक ना ओकर और मत जा हैं जानतो नहीं खा तू बियाह कइले तोरा काले में का मिला ले भाई बुढ़िया में अरे हम बोल बन रे अभी तुम जान बनी अभी तुम जान बनी बोल बहुत ना रहते तेरा मजा मिला बाटे दमाद से मारा चाहे जी अच्छा चल हट केनिया जेबी है ने यहाँ से पहले केनिया जेबू सने हमनी के हम कहाँ जाइबे हम घर द्वार उजाड़ देली हम केनिया जाइबे ये बता जो तू अपनी ससुर बाहर है महतारी का बुद्धि अपने छिनार महतारी जो तो बेटियों का छिनार कर दी महतारी का ए बहिनी मान जा हमारे पर का गिरे बा जाओ तू करे बड़ा मैं बने ले बड़ा बड़ा को कहां हमें पर ना गिरे हम इनके चरण में गिरे भी हमारे चरण में ना तोरिया में अब हमरा के तो लाठी ले मरवाते बा तो कर जाना होनिया गिरा होनिया दीदिया कहता ना हमर मारत चलो अरे बुढ़िया अरे छोड़ा अरे कटला से मारो बियाह करता वो बियाह तू चल जा झोटा कबार दे सही के आग लगा दे तोरा जब चुड़के ही निकल बन तो कबार दे हम तोरू खद मला करे हाय सेंटर लगा दे मिट का अभी रहा है काय के मीटर तोरो धो दे सेंटर हमारे मर्द के नाम पे सेंटर लगा है बंद करी माहो वाली ए भैया तोर मर्द के सने है का बियाह कर हमारे सही नमक चटत न तो का बिचा तुम कतवा तू नमक काहे न चटत अभी रुक जा पुलिस थाना अभी लेके आता अभी समाज के संगे हम ही रह है नया बुढ़िया है नया पहले है नया तो काहे न इते चिक पर नमक चटा दिल काहे कति पैदा करिए बना के ना जानी कि तू हमारे जिंदगी हां ना जानी का मैं तारे से हमारे घर जाइबू हमारे के जन्म देबू आज 100 में पंज हम ना जानी तारा के तुम हमार दुगो पतो ही बोल का बोल रे चाहता ही बोल तो अब सुनो दुनो मुख्य सरपंच बोला जो रुक पहले वो कहां बाइस जो बोला के कहां बढ़ जाओ साफ बताओ के कारण में रोल चाहता साफ बताओ नहीं तो बोल सही बताओ जब बियाह कइलो हो पियले बड़ा ना तू हम दारू ना पिए नहीं भैया तू नहीं खा पियले एहे से ना हमार लड़की बाघिन भइल बिया ऐसे ना जो बोला के लिए बोला के देख ए भैया बोला नाव पे चढ़ना गाड़ फट के मरना भैया अरे आओ है इहो नतिया गोइली हो पतो ही बोला रे गोइल का कलियो सब पतो जोन करे को जो करवा कोनो दिक्कत नहीं है तब हो ऐसन करे के चाहिए बूढ़ी के देखत नहीं की दीदी जी कतना औत कइले बड़ी और का अब एकदम कपार पर ले हो गइल बा दिमाग अब हमारे इतना खराब होता कि लाता कि हम ही कहीं भाग अब जाए एगो बकरी बिया हमनी के जल्दी चरावे चरावे का? चरावे अगर ना करिए न तो बेच के हटा दे हम हां तो के जे द्वार पे जी दीदी जी करे खातिर जब निकलबे ना करे के जब तने शासन बाकी अब तू करो तो हमनियो का गांव घूमे के अभी कहल जाओ कि हमनियो के गांव घूमल जा तो घुमाई के ना पड़ी करे के तो घुमाई के पड़ी कहे ने कहां गइल बड़ी मुंह तो दिखावे लग नहीं खी गौवा घर में कि तनी मुन लाज शरम नहीं खेलावत बुढ़िया के ई बूढ़ा जाता तो जतने एथी कर जातड़ी केहू के बुढ़ापा में केहू के मुंह ना देखली पहले ओकर छोड़ी ना ई ना सोचली है कि हां बेटिया कैसे ना रही बेटिया के देखनी ना कैसे करत रहनी बेटिया हमर बेटी हिया अच्छा तरह मर जा तो हई हो जाओ ई ऐसे ही अपन बेटी के कब कह देला उनका बुद्धि ने कहे तो हमनी के का करी जा सही कहतड़ू जब उ बड़ होके उनका बुद्धि नहीं खे तो हमनी का कर सकतन जा तो मनो तो कहता कि खाना ना मांगत है जहर ना मिला केने बड़ी सने कहां बड़ी सने आई ओहनो के नहीं के बुझात का करतड़ू लोग तो आने से भटके ले चार गोड़ लगते नहीं दीदी खोसरा से का घोड़ला वाले बड़ जमान खुश है लेखेता का मने खुश तार राउर माई यार राउरा आई को हमने के समझाई हमनी के बस में नहीं खींची दीदी जी हमनी के बस हमनी के झोट पटक के मार लेकिन हमनी का ही कर सकत नहीं जरूर आज तो ये सब बता दे कि हम कैसे हम कैसे हम का अब जैसे रहता है जैसे उ रही है रो एक पड़ी अभी न होई बता कि ऐसा करे के चाहिए एगो महतारी जन्म दे बेले बेटी के कि बेटी के घर पर जाकर करेजा पर मूंग के दाल धरेली हैं कहले रे बात को तनी हो गई छोड़ी उकुल बात उ कुल बात थोड़े जो बात थोड़े बात नहीं हो छोड़ो जी जाई उ टेंशन
हम कबो जिंदगी भर खातिर हो गईल जिंदगी भर ससुरा में खातिर लोग जियल मुश्किल। अच्छा ये बताई बूढ़ी तो मान लो बूढ़ा थे तो उनको हल्का फुल्का दिमाग ना ए बजे हमार तो दिमाग काम लेके करके हम का और मावदा क्वेश्चन बनन कि जवान हो के बियाह कर ले लहन तो ये तो बते कहते न नतिया के जब वो करेले बियाह कर तो बुढ़ियल बा हमार मेन तो गलती और मर्द के न बा अब रे बताई का सोचे चाहिए ना कि हमार सास माई एथी सामान बड़ी है कब बियाह कर लेलस ए भौज का करो गांव में जाए में मुंह दिखाई में कितना मेरे सर लगता था गोते अरे रौरा ना दीदी जी हमनियो कहो गइल हम केले का बनी कहां जाए मान ली कि घरे आके लोग पूछा ताटे आ ओकर छोड़ी नैहर के मार फोन आवता है कि करे सही बात है गांव के लम नैहरो को हो जाए ओ करला तो सही लड़ाता हो कि सास के है पतो कहानी के सन फिर बियाह करते पतो बा के बियाह कर सन जब सासे बियाह कर लेबे ये त हो गई बाब हम ई कोनो कहना बा यार कि पतो सास कली तो पतो कली बेटियो कली अब काई कर सकते हैं हमनी के रो बताई आइली सिंदूर अंदूर लगा के त कह दड़ी कि मार हो गया जा ओकर से मार का मतलब बा वहां बेटी ही है अब बताई दे चाहिए करम कइले भी नु निक करम कमाई कइले भी तब का कहल जा हमने के तो माई का सबत कहीं ओकर लेके रखे के बता राखो हम सौ तो करके ना मान हम कल राखो बूढ़ी के ढेर गलती ना दे हम मरद के हम गलती हम जा तो सुन ला जा कह देते हम अपना घर में ना रखबो करे के और पर जहां राखी चाहे मत राखी अब करबे करी अब बियाह जब कइए लेबन त कैसो रखे के पड़ी नून रोटी खियाव चाहे कुछ खियाव ए तो रहबे ना करे ए जाय लोन देखू जे तो जानी ना ए नहीं रहन ए जना का जन कहां भाग के चल गलो बुझाते नहीं के बस हम नहीं लिए माला वाला पहन के सिंदूर टीके के मार आइल खाना मांगत रहलिए ना दिन खाना बुढ़िया से तो जागरा भर लाई रहता ओइ घर के का लिया के भाग अभी तक से अइला ना फोन कइलन किछु ना हैं चल चली खाना ना खा ली पानी पी ली ए बजी खाना दाना निक लागत के हमके खाई तो सबे कोई जाना था कि खाना पानी आने ना घोटाई जब ऐसा ने मरदे करे लस माई संगे खइले पिले दहिया का बोली हां रे बताई दहिया का रही रह जाई कुछ क्या करे भौजी, मरद के निकल बुझाते जाता। नहीं के माई के बुझाते नहीं कि हां बेटी मारी कि हां मेहरारू मारी कि जीही की कटी की का होए जब बुझाते नहीं कि कौन का बोलावा जा कम से कम मैं हमनी के हमनी के हाथ में बा हमनी के बोलाई जरूर बताई ना हमनी के अगर लगते बा हमनी के हाथ में रही ती कुल कह लेती बूढ़ी ओए के झोटा लसार के मरती जान लिया अगर हमारे हाथ में करत बटल नहीं भी अगर हमारे हाथ में रही चली चली चलिए अब इतना ही ना कर जाला ठीक आई आई हम तब पंचायत बैठी तब कुछ होई चली चली